कहा गया है, चैता। हाँ बिल्कुल। वो वाला माइक दीजिएगा, वो वाला। हेलो हेलो हेलो। हमको प्यार मोहब्बत गाने का बड़ा शौक है। हेलो हेलो हेलो, वोकल खोल के रखिएगा इसका। हेलो हेलो हेलो। हमको प्यार मोहब्बत गाने का बहुत शौक है, इसलिए इस बार के चैता में मैंने अरुण बिहारी भैया को बोला कि भैया मुझे मैटर दीजिए तो प्यारे मोहब्बत वाला दीजिए। चैता, चैत के महीना में जब गेहूं कट जाला, हाँ बुलाते, आइए ना, आइए आइए। चैत के महीना में जब गेहूं कट जाला तो प्यार मोहब्बत बड़ा मुश्किल हो जाला। ये धर्मेंद्र भैया, ये प्रिंस बाबा के बोलैले रही, हम कहनी आई ह तनी मुलाकात होई, बाकी कहने का करी, बड़ा काम बा, कार्यक्रम बहुत बा। आई कि कट गइल गेहूं, कट गइल रहरी, अब कैसे भेंट होई घरवा के बहरी, कि चलता थारे सर बाटे पारे सर, माई सूतल बिया दलानी में, दलानी में, दलानी में। अबे पे स्लो मोशन बजी। मिले खातिर आ जाई हाये जान, मिले खातिर आ जाई हाये जान, खाना लेके आइब खरिहानी में, खाना लेके आइब खरिहानी में, खाना लेके आइब खरिहानी। कट गइल गेहूं, कट गइल रहरी, आप कैसे भेंट होई घरवा के बहरी, कट गइल गेहूं, कट गइल रहरी, आप कैसे भेंट होई घरवा के बहरी। चलत थारे सर माथे परे सर, चलत थारे सर माथे परे सर, माई बिया दलानी में, दलानी में, दलानी में। मिले खातिर आ जाई हाये जान। लइका कहता कि ये जान, भले गेहूं कट गइल, सब कुछ कट गइल, बाकी ऐसा थोड़ी बा कि हमार भैया मुलाकात ना कैले हुई है या कबो प्यार वाली बात ना कैले हुई है। इहो अपने जमाना में गइले हुई है कि मिले खाती है जइहा बलमुआ के गाँव में, मिले खाती है जइहा बलमुआ के गाँव में, मिले खाती है। करब इंतजार यार पिपरा के छाँव में, करब इंतजार यार पिपरा के छाँव। भैया इतना जोर लगाना पड़ रहा है गाने के लिए, पहले वाला आवाज ठीक था। हेलो कि मिले खाती है जइहा, मिले खाती है जइहा बलमुआ के गाँव में, मिले खाती है जइहा बलमुआ के गाँव में, मिले खाती है। लइका के भाव हो केहू ना देखी तू पहरिया, लाह लाह कइले बा, तहरा से बेसी बेचैनी इहा हमरो धइले बा। कि देखो तू का जानता रू, खाली तोहरे के मिले के मन करता, आई मुखिया जी के भी मन करता, हमार जितना भी भैया लोग बने, चैता में मुलाकात ना हुई तो का हुई, तोरे से अच्छा के जाने जब बगल बगली में बैठे तू मुलाकात करेला।
अरे ओढ़नी बिछाई बकोरा में सुताई, ओढ़नी बिछाई बकोरा में सुताई, आमा बाटे बगानी में, बगानी में, बगानी में। मिले खातिर आ जाई हाय जा, खाना लेके आईब खरिहानी में, खाना लेके आईब खरिहानी, खाना लेके आईब खरिहानी में। अरे चैत महीना के पछुआ सन सन बहता, अरुण बिहारी खराई ऐसन मान रहता। चैत के जन भोर होला, चैत के जन भोर के पहर होला, वो बहुत मिजाज वाला होला, जाने लो ना। हाँ, चैत के जन रंग होला बहुत बढ़िया होला। हर जरता जमीन हो, हर कोरबा में लेला राजा जी। चैत के दोपहरी घामे, कि चैत के दोपहरी घामे जरता जमीन हो, कोरबा में लेला राजा जी। ये वही पानी का मशीन हो, कोरबा में लेला राजा जी। वही पानी का मशीन हो, कोरबा में लेला राजा। लेकिन फकीर और मिले खातिर आ जाई हाय जा, मिले खातिर आ जाई हाय जा, खाना लेके आईब खरिहानी में, खाना लेके आईब खरिहानी, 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 खाना लेके आईब खरिहानी। तू चिंता करबो कहे तू ना